अच्छा चल, खेत में चलना है। मैं ना जाऊं खेत खात में भी। क्यों? मेरे पे ना बना भाई काम। या बात आ रही है के? बात तो साची है। इब्बे नौकरी लाग गया होगा, पहले तो कितने नाटिया करया करता, हमें कमा के खुआ रहे थे, हमने कदे निशान दिखाया। तुम्हारा किल्ला भी बहुत है उसा, समझ में आई? घणे हिसाब किताब रखना तो रहण दे, ठीक सै? क्यों, हिसाब किताब तो मैं रखूंगी, उजाड़ ना दिखा मन्ने मेरा। बसाण आले लक्षण भी कोनी तेरे तो। मेरे तो बसाण आले, मन्ने तो तेरे ना लागते, जब गाम में सुनाण लाग रही तू। करवा तो की पाड़ते वाले दिख गया मन्ने। तू करवाओगी, मैं थोड़ी ना करवाऊंगी। ना मैं करवाऊंगी के? तू ये करवाओगी ना, से तू करवा रही इस घर का। मेरे ताईं बस रह सै यो। रहने दे। इसे परांठे खुआओगी तू तो। और ना भले होगा दोनों मैं टाइम। अपने धणी ने खुआ लूंगी, थमने मानने थारी जरूरत ना है। अर तेरा धणी तेरे सारे हमने पाड़ा, उसका के? उसे तुम किन्ने बोलण लाग रे, दिमाग खराब करने लाग रही बार बार में मेरा। पड़ा खेत फसल ना दिया करे, ठीक सै, तो मेहनत करनी पड़ा करे जब आई थी वा, और तू ना खा के देख, तेरा लोग रोटी कोन खाया करदा। घणा खेत का घमंड दिखावे ना तो खेत पे चली जाना है, मन्ने क्यों बुलाना ही फिर? घणी स्याणी ना बने, न्यू फोला फोला मैं भी ना खाण दूं, बराबर नहीं जो दिन तो तू देख लिए। चली जा, चल। हाँ, चली जा। लेकिन ये माथा खराब ना करे। माथा है तेरे से, काल की आवड़ी आज रंग दिखाओ सामने। बता, सारा खर्चा तो उसके ऊपर लगा दिया, अच्छी नौकरी लगा दिया, कोई गोंदन शानो पर म्हारे एहसान और कर रहे सै। मैं देखूं नीचे जाके क्यूकर चढ़ी रहेगी तू ऊपर। खा ली तेरे हो क्या, क्या करना है? यो लोड़ सै, यो आग ना बड़न देता ना। और शर्म ले तो हो भी लुगाई के। माँ। ये क्या बात होगी? बात क्या थी? वो सर पे बिठा रखी, उन डांट लो, ना सर खोल दूंगी मैं। डट जाओ, दुनिया तमाशा देखे सै, थोड़ी घणी शर्मा लिया करो। मन्ने तो घणे दिन शर्म राख ली, शर्मा शर्मी में तो मर गई, काम धंधा करी गरीब, शान नया दिखाओ सै, वा कल की आवड़ी। ए, उसने इब इसा के कह दिया? इब तो उसके आसमान में पैर सै, सीधी नू कह सै मैं काम कोना करूं, मैं तो लोग तनखा ल्यावेगा। गाम बसाया कोनी यार, पहले चौथले देख लो उसके। तनखा ल्यावेगा, उससे खातर लेके आओगा? सीधी नू कह सै, बोला घणे दिन लूट लिया तमने, तमने खेती बो ली, हिसाब कोन दिया, वा हिसाब लेवेगी जब हम देवांगे। क्यों, उसका नौकर लाग रहे हैं, उसका खेत कमावांगे हम। खेती में जो आवे सै, वो तो खेती के लाग जा सै। ना, यो शान दिखवाना था, तो म्हारी बांटी क्यों ना खेती? हाँ। खून पसीना हमने करा, हिसाब बनना मांगे सै उसकी। ठीक सै, शांति रख। रख रखे माँ शांति, न्यू अटारी बैठी हूँ, मैं भी ना सुनूं। कोई ना, मैं बुलाऊं सूं उसने। आ ए खुशी, खुशी है? हाँ माँ। उरे ना। बाबू देख ले, बोलता भी हो तो सारी बात सुनी जागा। हाँ, यो के बोल रहा है? बता, बहुआं के मामले में यो के बोल लगा बेबे? बोलता अच्छा लगा। यो मामला बहुआं का ना रह रहा, सारे घर का हो रहा सै, ठीक है? माँ। आए, के रोला तार रे सो? मन्ने के कर दिया इब? मैं तन्ने सोचू थी और किसे का आवाज आवे सै, मन्ने के बेरा यो पटाकड़ा म्हारे घर में पड़ रहा सै। मैं तो आराम तै बुलाण गई थी, मैं खाने का कहना, बाड़ी में चले बे गेल, दोनों मिलके कर लेंगे। खा दी होगी इसने, इसने और सबसे पहला काम नहीं। अच्छा, तू चोटी में बुट के भरे, अरे बोलण ते भी गई। मन्ने इसा के कह दिया, हिसाब की तो बात कही थी, नू भूंडी लागू तो सौ बार लागू। अच्छा, काम करके टाइम तो गोडे गार में हो जाए सै इसके, और जबान देख ले हिसाब की बात करे सै, दे दे इसने हिसाब। बेबे, खेत का काम तो रल मिल के होया करे, एकले एकले काम ना होया करे। माँ, मेरे पे ना हो खेत का काम, ना मैं मरूँ धूप में। क्यों बेबे, ये खेती कौन कराना होगा? क्यों, ये आई बार भी रवि उनके रुपये लेने लग रहे खेतिया के, तो इबकी बार भी ये करेंगे, हम थोड़ी ना करांगे। खाली बैठे हो, खामखा के मजदूरां के पैसे ना दो। देख ले माँ, हम तो उनके नौकर सां। ना करूं। इस बुआ ने करा बैठी रुपये दे दो। कम बोल ले, जबान कम चला ले, समझ में आई? कहीं क्यों? तो है। तेरी तर तर चल रे, इस घर में तू डटेरी सै के, तू ही बोल सके है। जाओगी, डट जाओ, आज लड़वा लो। जाओ दोनों जनी भीतर। क्यों जाऊं भीतर? आज तो आड़े हिसाब किताब होगा। इसने न्यारी पटक दे, मैं करूँ इसके साथ जा। शोभा न्यारी, मैं तो चाहूँ नू हूँ। दोनों न्यारी होना चाहो सो ना, तो मेरे हाथ में तो न्यारे करने सो कोन्या, और तेरा बाबू ये करेगा। बाबू तो बोलता है कोन्या, ठीक है, क्यों बोलना थे? ए, जब ये बात जा, ले बोल देगा बाबू भी, आ जाओ। आए रे प्याले ये। कर दे इनका फैसला। के रोला मचा रखा है? न्यू कह सै, हमने न्यारी कर दे, मेरे बस की बात ना रह रही भैया, संभाल अपने आप तू ये। न्यारी कर दे? हाँ। और के बाबू, या तो काम का टोला कोन लगावे, मेरे को तो धंधा पिटन सारा। बेटा, बंधी बुहारी लाख की होया करे। ये चीज इनके समझ में ना आती। इस बुहारी का तो बड़ी ला लिया, ये कोनी काम कार लगावे। डट जा, घणी सिर पर तो ना जावे। ओहो, मैं सर पर जाऊं सूं। ओ छोरा दो पीसे के कमान लग गया, इसमें छोटी बहू की मरोड़ हो रही सै। नखरा सातवां आसमान पे सै इनका तो। इबे तो कमान लग गया है वो, और तम सर के ऊपर के जान लाग रहे। ना बाबू, ये चीज समझ में कोनी आंदी इनके। इसने नू ना बेरा, नौकरी लगा तो उस पर खर्चा भी तो लगाया सै हमने कितना, हमने तो कदे एहसान दिखाया ना। इनके पार ना पड़ै इबे, कर दे इन्हें न्यारी। न्यू किस ढाल न्यारा कर दूं, दोनों बालकां नै आ जाण दे घर नै। ठीक सै तै। अर जाओ ए बहू, काम बनता हो तो कर लो, ना अपने बैठ जाओ जाके। आ जाए हाड़ै पै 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 करण नै। सारे मोहल्ले में बदनामी करवा के धर दी। सर पे तो तन्नै चढ़ा ली शुरू में ये। के करूं, ना चढ़ाऊं तो और न्यू कह दे तू भी अक तन्नै बांस राखी सै बहू, टिकण ना देती। सासू की तो सारी ढालां मरा जा सै, लाड कर ले तो सर पे धर ली, धमका के बोल दे तो जीने ना देती। कित पड़े, कुएं में जाके नै। ठीक सै, या चिलम धर ल्या, आग बनाओ तू। ल्या, आग और बुझ गई होगी म्हारी तै। बाबू, बताओ के करना है इब? बेटा, मैं के बताऊं, न्यारा तो थमनै होणा है। तो बाबू, मैं तो इस चीज़ के खिलाफ हूँ। मैं तो चाहूँ कोनी कि ये काम हो। आज तक दुनिया नू कहा करती कि विक्की और सुरेश जिसे भाई कोनी दुनिया में। और आजकल नै दुनिया फेर नू कहवै कि देख, दोनों कट्ठे रहा करते किसे प्यार तै, और आज अलग हो रहे हैं। बेटा, रोज रोज घर में कलेश रहना है, उससे तो न्यारे बढ़िया। लोग तमाशा तो कोनी देखें ओटड़ा भर के, उसमें बेइज्जती मेरी है, तेरी भी है, तेरी माँ नै लोग सौ सुणावैं लुगाई। सुणो, देवर जी नै पूछ ल्यो, उनके के मन में है, खिचड़ी तो उरे पकै है, हम सैलरी लेवां। भाई, इब मैं तो के बता दूं, इस लुगाई तै इतनी बार समझा राख्या है, अरे घर में शांति रह लेण दे, शांति रह लेण दे, पर या मानत कोनी। वो तो कोई बात कोनी, चलो सैलरी यो ले है, वो तो इसकी मेहनत थी, अगला ले है अपनी मेहनत तै ले है, म्हारा तो के सै उसमें। तो यही तो चीज सै, हम श्याम की ओटांगे, ना हम भी खावां हां। और रही बात अलग होण की, तो अगर ये खुश रहें तो अलग हो जाएंगे। भाई, वो तम देख ल्यो, न्यू कहा करै सारी हाण का कळ्या काल का बासा हो सै। अर सारी हाण के रोळे तै तो अच्छा राजी राजी में दोनों भाई न्यारे हो लोगे, वो बढ़िया रह जाएगा। माँ, सीधी सी बात सै। अच्छा, मेरा नू तो कोनी रहेगा, फलाणा काम पड़ा सै, वा कर लेगी। अपना अपना करांगे जिम्मेदारी लेके। ठीक सै बेबे। न्यारा हो ही गाम बसे सै, इसमें रोणा के होता? मैं तो कहूँ कोनी माँ या बात, बाकी तम बैठे हो, जो करोगे मैं उसमें राजी हूँ। बेटा, हम भी चार भाई थे, न्यारे न्यारे हो गए, के दिक्कत आ गई? कोई बात कोनी, अपने हिम्मत तै काम करो, लेकिन भाईचारा वो ही राखियो। रोटी न्यारी बना लो, इतना तो फर्क है। ना बाबू, इब रोज का पचड़ा ना राखां हम, न्यारे होवांगे, ढंग से रहवांगे, ना म्हारा उनका आणा जाणा होगा और ना उनका म्हारा। ठीक सै जी, जब इतना ही मन में खटास आ रहा है ना, तो इनका साझा रहने का कोई फायदा भी ना सही। अरे इतनी घणी ना बोल, समझ गई ना? ना इनका म्हारा आणा जाणा होगा, ना म्हारा इनका होगा। हमने मेरी दिग्गी, या के के बोली है, वो कुछ ना। तो बोली है तो फिर यो के मतलब था? अलग होने का यो मतलब हो है, भांडे अलग टिक जाएंगे, बना लेंगे, खा लेंगे, यो के मतलब आना जाना कोनी होगा? तो हम तो तड़के ही लिकड़ जाओ, ताने मन्ने सुनने पड़े, सब किम करते हंसती। ठीक सै, माँ बाबू जो करे ना वो सही सै। बेटा, तेरी सासू और चार थी दुराणी जिठाणी, कदे इनका बिगाड़ होया नै, आपस में राजी राजी न्यारे हो गए थे, और आज ताईं मेल जोल सै। यो के मतलब होया, बोल चाल कोनी राखां? हम तो न्यू चाहवां थे, म्हारे बैठे बैठे इतने दोनों भाई साझे में रहे रहें, पर ठीक सै, इनकी ना बनती, तो घणा काहली मानण की जरूरत ना सै। माँ, किसे नै सही कही है, जब ये लालच आली आ जाए ना, तो अच्छे अच्छे नै पाड़ दे हैं, और वो ही काम हो गया। देख ले, दोनों भाइयों नै पाड़ के बिठा देंगी। ठीक है बेटा। ना बेटा, ये तो जगत का व्यवहार सै, म्हारे घर में नहीं ना हो रही। माँ, जगत का व्यवहार तो है, थमनै तो बेरा है, कदे हम दोनों भाइयां नै अलग अलग रोटी भी ना खाई, इब न्यारे कुकर हो जावांगे माँ? अरे तो तू टेंशन ना ले, इसा किम्मे कोनी करना जिस तरह ये बोल रहे हैं। माँ, घर सै अपने, ऊपर नीचे है, ऊपर बना लेगी, खा लेगी, छोटली नै अगर नहीं सुहाता है तो किम्मे। ठीक सै बेटा, स्याणा आदमी नै कही है, राड़ तै बाड़ अच्छी। ताऊ जी, एकला ऊपर का हिस्सा देण तै किम्मे कोनी होवे। जो किल्ले हैं ना, वे भी आधे आधे होंगे। किल्ले के, जो सब किम्मे है ना, सब किम्मे आधा होगा। बस बाबू, या ही कमी थी, इब या और बोलण लागी मेरे आगे, तो कर लो किल्ले भी आधे आधे इनके। बेटा, सुन मेरी बात, जब ताईं मैं बैठ्या हूँ ने, इतने किल्ला कानी झांकण भी कोनी दूँ। इसकी तो बाबू जबान किम्मे घणी ए चालण लागी है। रुपया का गुमान मार गया इनने। चुप हो जाएगी के? बोलना ही बहुत सै। नू ना दिखे, और घर के बड़े भी बैठे हैं। माँ, और क्यों तुम गाम नै तमाशा दिखाओ? मैं कान इनके सपोड़े मारूंगा, फिर बढ़िया रहोगे आगे। ना बेटा, जिको तमने ठीक लगे ना, कर दे इनका न्यारा न्यारा बंटवारा। ठीक सै बेटा, मैं जा हूँ। कित जा है बाबू, बैठ जा रे, जा हूँ। तो के करूँ तो? तो मेरे ऊपर ना गिरे किम्मे भी जिम्मेवारी, ठीक है? सारी जिंदगी होगी मन्ने तो करते करते। जब बोड़िया और कहण लाग रही भाई, म्हारे न्यारे भांडे टेकांगे, तो मैं ठा के टेकूंगा के? ठीक सै माँ, चाल बांट दे भांडे। बेबे, अपने अपने धर लो, जो अपने घर तै ले रही सो। और फिर तम किसके साथ रहोगे? माँ, मन्ने कोनी बेरा कौन के लेकर आ रहा है, लेकिन आज के बाद मन्ने इस घर में चूं की आवाज भी नहीं आनी चाहिए। इन्हें हिंदी में समझा दिए या बात। अरे तेरी माँ की मानै कौन सै, करनी तन्ने अपनी मनमर्जी की ए है। ठीक सै माँ, मैं जाऊँ खेत में, अर मेरे धोरै किसे के बिना फोन नहीं आना चाहिए कि थारे घर में आवाज आवै थी। ठीक सै। पड़ गई होगी शीला कितै। पड़नी है के पड़गी माँ, मन्ने के कहा सै। ठीक सै, धर लो अपने अपने डोबरे न्यारे। ठीक सै, क्यों घणी राड़ बधावै, अलग अलग ऊपर नीचे कर दे। सुणगी, म्हारै तो वा गेली वा बण रही है, आंगली कटो तो भी इसमें दर्द, या कटो तो भी दर्द। या बात तो ठीक है सै। देख ले माँ, इब भी क्यूकर कड़वी कड़वी लखांदी जा थी। या लुगाई ना बसण दे इस घर नै शांति तै। सुरेश बेटा, सिळक राखणी कोई बात कोनी, न्यारा होणा कोई बुरी बात कोनी, लेकिन भाईचारा बणा के राखियो भाई। लो, गोली ले लो, पकड़ो इसने। ले राखी गोली। न्यू कितने एक दिन काम चलेगा गुमसुम बैठे? किते चले जाया करो। कित चल्या जाऊं? ऑफिस है, ऑफिस में जाण जोगा कोनी। 20 लाख रुपये देणे हैं, अर कित तै देऊंगा? तो फिर मेरे ऊपर क्यों भड़को थम? मन्ने कर दिया यो लॉस। लॉस तो तन्ने कोनी करया, घरां रह के कम तै कम तेरे गेल अपनी बात तो शेयर कर सकूं हूँ। तो आराम तै होया करे बात शेयर, सिर पर चढ़ी ना होया करे। इब तू नू बता, के राह करूं? ऑफिस आले नै कदे भी पुलिस भेज सकै घर नै, अर जै घर नै पुलिस आगी, कितनी की इज्जत रह जाओगी? तो इस बात का इब के राह है? सोची किमे थी, हो किमे गई, और रकम भी थोड़ी कोनी। तो इस बात का एक राह तो पावै है मन्ने, तेरे भाई तै बात करके देख लेने, जब वो साथ दे तो किमे रुपयां की। उनका इतना ब्योंत कोनी। बता, इन दोनों पे इतनी बड़ी मुसीबत आ रही है, अर इनने म्हारती जिक्रा करना भी सही नहीं समझा। आखिर बड़ा भाई सै इसका, हर जगह का खड़ा रहा था। देख, बहू का चक्कर में कितना दुखी पा रहा सै। हमण बरगे ना होंदे, जाकर बताऊँ। सुणो सो के, सुणो मखा। हाँ। खड़े हो लो ने। हाँ, बोल। बोलूँ के, मैं तो ठाडी टेंशन हो रही सै। टेंशन क्यां की टेंशन होगी? ऊपर गई थी कपड़े सुखाण ने। हाँ। अर दोनों धणी फिर बतलाण लाग रहे थे। हाँ, तो फिर के हो गया? अच्छी बात है। नू तो पूछ लो के बतलाण थे, बिना कहे अच्छी बात सै। हाँ, तो के हो गया बता फिर, के होवे के था, वो किते 20 लाख का नुकसान हो रहा हूँ के? हैं? हाँ, वा नू कहण लाग रहे थे कि लॉस हो गया और कंपनी वाले पुलिस भेज सकें कदे भी। सुरेश के? हाँ, कोई प्रोजेक्ट था, वो के गड़बड़ होगी उस पर भगवान जाने। और बीमार लागे था, गोली देण लाग रही थी। मैं तो कालजा खड़ा हो रहा, बेरा नी के तो बात सै, ना ने जिक्रा करया। उसने मेरे तै जिक्रा भी कोनी करा, बताई भी कोनी एक बार भी। अर देख, एक आंगण में रहवै सैं, आड़े के जा सैं ऊपर, आड़े के उतरे सैं, कदे नुई कोनी होण दिया। मैं भी नू सोचूं, 2-3 दिन हो गए थे, मैं कहा, क्यों कोन जा रहा छोरा ऑफिस, क्यों कोन जा रहा? कम तै कम नू तो सोच ले, रे तेरा बड़ा भाई है, तेरा हर चीज में आगे रहा है, इतनी ही बात थी बता देता। स्याणा, यो टेम है ना मनमुटाव करण का कोन्या, ठीक है? तेरे का किमे गड़बड़ होगी ना, पुलिस घर का बारणा भी देगी, तो बेइज्जती हो जाएगी गांव भर में। ये कोनी बतावै, मैं पता करूँ किसे ढाला। पता करके अर निपटारा करवा, दिखा के बखेड़ा खड़ा कर राख्या सै। अरे सुन, 20 लाख रुपये यार। अपने धोरै तो इसा कोई साधन भी कोनी। मेरे तो सुन के भी दिमाग खराब हो, 20 लाख रुपया का। इसी माड़ी बात क्यों करो हो? जब तम ए नू अलझ पलझ रहोगे तो उसने क्यूकर संभालोगे? करांगे। मैं रुक जा, मैं बूझूँ, मेरे गैल उसका नंबर है मेरे पास अजय का, उसका दोस्त है वो, वो बतावै के बात है। देख, किसे दिन देखने पड़ गए इस बन्नो कारण। हेलो, हाँ अजय, विक्की बोल रहा हूँ भाई। अरे मैं नू कहूँ था, वो सुरेश ऑफिस में क्यों कोनी आता? हैं? अच्छा रे, ठीक सै भाई, मैं करूँ किमे न जुगाड़, किमे न किमे। के हो गया? के कहा है? उसने रुपये नहीं दिए ना 1-2 दिन में, तो थाना में ले जाएंगे उन्हें ठा के। थाने, ये दिन भी देखने पड़ेंगे के? स्याणा किमे भी करे, देख किमे तो जुगाड़ कर, नू के छोरा जेल में देख्या जा सै। ये यार माँ बाबू तै कहूँगा, तो माँ बाबू भी नू कहेंगे कित तै ल्यावां 20 लाख रुपये। बात कर ले, एक आधी में तो टूम टाम पड़ी सै, और देख ले किमे, माँ धोरै भी पा जाएगा किमे, करांगे ओळ सोळ। ठीक सै, करूँगा बाबू तै बात। जा। हे भगवान, हमने के माड़े करे थे जो इतने बुरे दिन ल्या दिए? हम तो नेक नीत तै चाले सदाए, उनसे कर्मां की सजा दे है बेरा नी। बाबू भी कोनी उरै, माँ भी कोनी घर नै। इब के करूँ मैं? ये तो किमे न किमे मन्नै जुगाड़ करना पड़ेगा, नहीं टाइम हो लेगा पूरा, फिर के करांगे? चल विक्की। अजय, आज नू कुकर भाई? सुरेश, मेरी छोड़, तू ऑफिस में नहीं आ रहा आजकल? भाई, तू ये बता, के मुंह लेके ऑफिस में आ जाऊं मैं? इतने रुपये नहीं दिए जांगे, इतने ऑफिस में जाया जा है के? रुपये? तू बावला हो रहा है, तन्ने रुपये दे तो दिए। मन्ने? मन्ने कद दे दिए यार भाई रुपये? अर मेरा कित इतना जुगाड़ रह रहा है जी? बेरा ना भाई, तेरे नाम तै कल 20 लाख रुपये जमा हुए हैं। भाई, तू मजाक तो ना करे है? ना भाई, सच में। तू रुक जा यार, मन्ने बॉस तै पूछण दे एक बार। मैं तो डरदा फोन भी ना ठाया करता यार। Good evening sir. ठीक है सर, ठीक है सर, कल से आ जाऊँगा मैं। जी सर, ओके सर। भाई, ये रुपये तो मेरे भाई ने भरे हैं। अच्छा? हाँ, चल नीचे चालां भाई धोरै। आ जा। चल यार। माँ तै न्यू कही थी, माँ खोदी काढ दिए इनमें के। माँ बेरा ना कड़ै ध्यान रह सै। एक वा बाला उसके धोरै बैठी रह पूरे दिन। मेरा तो आते माथा ठिनक गया, जित जाऊं उत आग मिले है। मन्ने तेरा कौन सा रास्ता काट दिया, बकवास करण लाग रही? ऊपर जाऊं, ऊपर लत्ते का बहाना आवे, तू नीचे आऊं, इन टमाटर में लगी रहे है। कोई किसे ने तोड़न देगी कि ना तोड़न दे? अच्छा, तो इब तेरा रास्ता छुड़ाण के चक्कर में मर जावां हमें? मर जाओ, या एक कसर रह रही है। घणी छमक छमक करदी ऊपर गई थी, फिर क्यों आई हो ब्याह करवाण नीचे? तार में दिया सब्जी दोनों की है, दोनों तोड़ांगे। ए, सब्जी खाई सै सब्जी खाण वाली, कदे पाणी घूंट घाल के जा सै इनमें? पाणी ना घाल के जाऊं, ध्यान तो रखूं। बस ध्यान रखण तै फसल तैयार हो जा सै, सब्जी भी तैयार हो जा सै। तोड़ ले टमाटर, हो रहे हैं लाल। घणी बहसबाजी करण की जरूरत ना, हट ले, सब्जी तोड़न दे मन्ने। ओहो। ना, बहस तेरी अब मैं करवाऊंगा। तन्ने न्यू बेरा है, इनने मेरे खातर के के करया है? किमे को करे नहीं इनने। इनने मेरी जान बचाई है। तेरा तो वो भी सुख कोन था, तेरे भाइयां खातर कही के बोली तू, उनका कित ब्योंत है? मेरे भाइयां ब्योंत सै। सुरेश, हाथ नहीं ठाया करे नू, फिर कोई बात सै तो बोल बतला के सुलझा ल्यो। भाभी, नू मानण वाली कोन्या, जे नू मानर ने तो इस घर के दो बाट कोन्या होर। हाँ, बाट भी मेरी वजह तै होए है। चुप हो जा तू, नहीं और खा लेगी। पड़ गई होगी सीलक तेरे, पिटवा दी ना आज भी। तू चुप होवे कोनी होंदी। सुरेश, खबरदार सै जो इब हाथ लगाया तो। तू पागल हो लिया के? सुरेश, घणी कलह ना करे, देख तेरा भाई भी आ गया। भाभी, मन्ने भाई तै बात करनी है, आजा ओड़े, आजा तू भी आज। भाई। कड़े जा रहे थे तुम, बता के भी ना गए? मैं काम जा रहा था उड़े। फिर बन गया? हाँ, हो गया काम। है भाई। अच्छा। इतना बड़ा काम करने तै पहले एक बार बता तो देंदा। के बता देता, रुक जा। माँ बाबू कित सै? भीतर बैठे, चाय दे के आई थी। बोल के ले माँ बाबू का। ले आऊं। भाई, तू अपने मुंह तै बेशक मत बतावे, तन्ने मेरे खातर के करया है। मेरे धोरै आ लिया ऑफिस तै फोन। तो डट जा थोड़ी देर, शांति राख लिया करे। आ जा माँ। बाबू, बैठो। के बात भाई, किस ढाल कट्ठे हो रहे सारे? कट्ठा कोनी हो रहा बाबू मैं। आज तेरा बेटा ने बहुत बड़ी गलती कर दी है। के बात बेटा? तुम बताओ भी अभी। माँ, अपना एक किल्ला बेच दिया मन्ने। क्यों भाई? माँ, वो किल्ला बेचण की वजह भी मैं ही हूँ। माँ। तुम बात तो बता दो, के बात सै? सुरेश ने कंपनी में 20 लाख रुपये भरने थे, इस पर नुकसान हो गया था। अगर आज वे रुपये नहीं भरता ना मैं, तो इसने थाना में ले जाते आज। माँ, किल्ले तो आगे पाछे भी खरीद लेंगे, पर जावड़ी इज्जत उल्टी ना आया करे। बाबू, एक किल्ला तो न्यू भी सुरेश का ही था, उस पैसे का हक था। और हो सके ना भगवान ने जो एक में काम चला दिया, अगर इसके खातर दो बेचने पड़ते तो मैं दो भी बेच देता माँ। बेटा, इसा भाई किसने मिलेगा? हैं? सारी करी धरी इसकी तेरे ऊपर ही ले ली। विक्की। म्हारे तै बेरा भी ना पाटण दिया। विक्की बेटा, न्यू तो हमने बेरा सै, तू जो फैसला लेगा वो बढ़िया ही करेगा। माँ, फैसला तो गलत कोनी लेऊँ मैं, पर दुख मन्ने इसे बात का कि आज मन्ने थारे तै ऊपर हो के यो काम करया है। बेटा, आज भी थारा ए था, काल भी थारा ए रहना था, के बात होगी? तन्ने तो भाई खातर ठा ए लिया कदम बेटा, कोई गलत थोड़ी बतावां हम। बस बाबू, या ही सोच करके तो हमने यो काम करया, ना तो न्यू बताओ, पुश्तैनी जमीन बेचण में किसका कालजा न्यू कोनी होवे? हाँ, वो कहे कालजा मार के यो कदम ठाया हमने। भाभी, या चीज आप समझो, भाई समझे, पर इसी इसी लुगाइयां ने कौन समझावे? देख ले, जै आज मेरा भाई नहीं होंदा ना, तो मैं जेल में ही पैर पीटूं। अर रुक जा सुरेश, नहीं कहा कर, हम बैठे आं इबे। देवर, किसी बात करे सै न्यू, तमने न्यू जेल में ना जाण द्यां। जमीन तो के, जब बचाण खातर घर भी बेचना पड़दा ने, तो भी हम पीछे ना हटदे। जीजी, मन्ने हमेशा ना छोटी छोटी बातां पर घर पाड़न की बात करी है। मन्ने ना बेरा था कि परिवार इस टाइम पर काम आया करे। और जीजी, मैं तो आज समझ में आई है, अपने तो अपने ही हो हैं। हे बावली बाण, बड़े बूढ़े न्यू कहा करें, अपना मारे छां में गेरे। ठीक है, पड़ोसी, रिश्तेदार, चोचले में ये दो दिन के, अपना खून अपना ए हो सै। ठीक सै सालू, इब इन बातां में के धरा है, बहुत अच्छी बात है। भगवान ने कम से कम म्हारा सुरेश इस लायक तो बना दिया कि आज घर चला लेगा अपना सारा। बस तो जमीन का के सै, और खरीद लेंगे। के बात होगी बेटा, एक एक किल्ला तो बेच्या है, दोनों भाई लगन तै कमाओगे तो चार किल्ले खरीद लोगे। हाँ बाबू, सही कहो हो। अर इब हम न्यारे ना रवां, सीर में ही रवांगे। भाई, हम तो जब भी न्यूए कहां तमने सीर में रहो, हम तो इब्बे भी न्यूए कहां सीर में रहो। बेटा, इब्बे भी कुछ ना बिगड़्या। बंधी बुहारी सब तै बढ़िया हो भाई। ठीक है ताऊ जी, मन्ने भी माफ कर दो, मन्ने भी बहुत ओड़ी सोड़ी करी है। अरे तम तो बालक सो, तमने हम के माफ करां थे, तम थारा घर बसा लो, सब तै बढ़िया बात सै। चलो इब अपना अपना काम पकड़ ल्यो, ना जुर्माना फेर भी लागेगा तेरे, खड़े हो ले। ठीक है भाभी।